नहीं तो। अरे! ए लहू किथे का गा भैया? अई, सही में लहू आगे का रे? त तैं कइसे? अई, तैं कोंदा हस का गा भैया? तोला गजब मार परेंव का गा? बोबला नहीं तो रे। अई, त तैं कहाँ जात हस रे? वहाँ रे। अई, तोला बाहिर डाहर लागत कोंदा, त तरिया वहाँ दे रे। अई, तैं दूध बर जात हस रे? त दूध वाली मिही का रे कोंदा? त? त रे? हाँ। अई, ये मोर दूध हे, ये दे। हे! टपली जुटा रखी। गाय। अई। अई, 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 अई। ए कोंदा ल बहुत चालू हे, देख दीदी। 10 रुपया धर अउ वहाँ डाहर चल के देख। काय ता? अई, 10 रुपया में दूध नहीं आय कोंदा। नहीं आय। 40 रुपया। आई? ता? अई, पैसा? अई, गड्डी गड्डी पैसा रे। अई, नहीं उड़ाय रे मरा के रे। त कहाँ रे पैसा रे? अई, घर में। मोला चल त घर में देबे बाबू। जल्दी बोहा, जल्दी बोहा। झूमे सारी दुनिया। ये का हरे तैं कोंदा? अई, तोर नाक अब्बड़ लंबा हे रे। अई, ओ घर तुंहर हरे। अई। अई, ओ गाड़ी घलो तुंहर हरे रे। हाँ। बोबला कोंदा, धूर ले बता, ते मार तीर ले चिपक के बता, ते नास ला करो ते हवा। अई, ए कोंदा। आना रे, जल्दी उतारना रे। ता, दिल लगा के उतारबे कोंदा। हाँ, पर दूर हे। अउ दूध घलोक हे ना? नास ला करन ते। मोर पैसा दे न कोंदा। अरे। हाँ, मोर पैसा रे। मोर पैसा दे न कोंदा। अई, मोर पैसा दे न बाबू। दोबला कइसे हाँसथे गा? काय? अइसने जना मना गाथे गा। हे! आया बा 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 पे, आया बा बा पे पे। ये का हरे दई, टेंगे टेंगे किथे गा? ए, जल्दी लानबे कोंदा। का हो गे रे, आज तो तोर बहुत हाथ चलत हे। बेया, बेया, बेया। वाह रे, लड़हारे में। त कस रे, मैं तोला दूध में भेजे रहेंव, दूध कहाँ हे रे? ये। दूध नहीं हे? ये। पैसा कहाँ हे? पाया, ये, ये। पैसा दे डाले? हाँ। बड़ा पागल आदमी हे सर। बड़ा पाया ही हे। अरे त तैं चाय कामे बनाबे रे? ए? अरे त तैं दूध ला घलोक नइ लाएस, अउ पैसा ला घलोक दे डाले। एक काम कर, एक तो तैं पैसा ला, नहीं तैं दूध मांग के ला। चल जा, चल भाग। अरे मिर्गी बीमारी आगे का? आया। अई? आया। एखर नास ला करन ते कइसे करथे गा? आया। ए दई? आया। अई, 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 अई। अरे गाते। अरे पाया वो पाया। तो इसने नहीं बता रे। अरे, अरे पाया ये हो गया। आया। ए! मैं ओ माई। ये रोगहा कंचना बन गे हे, तइसे लागथे। चल देबे पइसा मोला। हाँ, 40 रुपया देबे। आई, 30 रुपया दे हस का रे? हाँ? अरे कोंदा, मैं बोलेंव कोंदा ला, जा रे दूध खरीद के लाबे। अरे दूध तो नइ लाइस, स्वयं दूध वाले धर के लान लिस। अरे ये कोंदा, एती आ रे, एती आ, एती आ। जल्दी आ, जल्दी आ। अरे का रे? रे! चल एकर बैठ, मैं चिल्लात हूँ। हाँ। वाह! ये बैठ ना यार, एकरा। मैं चिल्लात हूँ ना, बैठ। ए, हेलो, ए, दूध बेचने वाली हरस का? हाँ, मैं दूध बेचने वाली हरों। अच्छा, ये कोंदा तोरे करा दूध खरीदे हे का? हाँ, ये कोंदा मोरे जगह ले दूध खरीदे हे ना कोंदा। वैसे कतना खरीदे? कोंदा 10 रुपया दिस, 30 रुपया बाकी हे। अच्छा, 30 रुपया बाकी हे? हाँ। ठीक हे, ठीक हे, तोर पैसा मिल जाही। वैसे, अरे, हाँ तो दे दो, तो दे बैठ ना भाई। हाँ तो मैं तो दूंगा, ते बैठ ना, ते बैठ ना, मैं देथों ना। वैसे ते गांव में रोज के दूध बेचे बर आथस बे? हाँ दई, मैं ए गांव, ओ गांव रोज के आथों दूध बेचे ला। वैसे तोर गांव कतना दूर हे यहाँ से? मोर गांव यहाँ से 10 किलोमीटर दूर हे। 10 किलोमीटर दूर हे? हाँ। अरे भाई, जब ते उतना दूर से आथस बे, तो तोर हाथ पैर भी दर्द करत होही। अई उतना दूर ले आहूँ तो मोर हाथ गोड़ दर्द नइ करही का? अरे। ए दई, ओए, ओए। कइसे करथस रे? एखन नास ला करे ते मोर गोड़ हाथ ला चपक के मार डरही वो। कति गोड़ हाथ चपके के हे तो मोर गोड़ हाथ ला काली बिहने चपकबे। गुलगुल हे रे। रे, चल, चल, चल बैठ। सुन ना, जब ते उतना दूर ले आथस, हाथ पैर भी दर्द करथे बोलथस, तो थोड़ा देर हमर यहाँ बैठ ले, ओकर बाद फिर चले जाबे। आई, मैं तुंहर घर आराम करहूँ, त मोर दूध ला कोन बेचे बर जाही? बेच लेबे, बेच लेबे, थोड़ा देर हमर यहाँ बैठ ले, ओकर बाद फिर चले जाबे। ले दई, अतेक जिद करथो त बैठ जाथन। वैसे तुंहर यहाँ बहुत सारा दूध होत होही? हाँ, हमर घर बहुत सारा दूध होथे। बहुत सारा गाय भैंस भी होही? बहुत सारा गाय, भैंस, छेरी, पठरू, अब्बड़ सारा हे। वैसे तुंहर फैमिली में कै झन रहिथो? हमर फैमिली में तीन माई पीला हवन दई। कोन कोन? मैं हूँ, हाँ। मोर छोटे बहिनी, हाँ। अउ मोर माँ हे। त ते ओला काबर मारथस रे? ए, सुन ना, अरे ते ओकर में गुस्सा मत हो। ओकर कहने के मतलब ये हे कि ये कुर्सी में मोर मालिक बस बैठ सकथे अउ कोई दूसरा नहीं बैठ सके, अइसे करके। त वइसने नहीं बतात दई, मार, रटाक ले मारत वो। अरे यार, अब ये कोंदा रही ना, तो मोर काम ला पूरा डिस्टर्ब करही। अरे ये कोंदा, देख यार, अब ते कहा चूल्हा जलाबे, पानी डालबे, चाय शक्कर डालबे, तेकर बाद चाय बनाबे। रे, ते सब पतरा बरोबर उड़ाबे तो मैं काला गोठियाहूँ। तेकर ले काम कर, ए पैसा पकड़, ओ गुप्ता होटल जा, ओ गुप्ता होटल जा। हाँ, अउ वहाँ से दो कप चाय लाबे, ठीक है? हाँ, वो गुप्ता होटल। हाँ, वो गुप्ता होटल। हाँ रे, तोर नास ला करंव ते, वो गुप्ता होटल जा। सही बता तू। ए, सुन ना। हाँ। वैसे तोर नाम का हे? आई, तुमन मोर नाम ला जान के काय करहू त? अरे भाई, अब पहचान बनथे, नाम बताबे का हो जाही? वैसे तो मोर नाम किरण हे। किरण हे? हाँ। बहुत सुंदर नाम हे। अउ आपमन के का नाम हे? मोर नाम ला पूछेस? हाँ। मोर नाम तो राज हे, राज। सुन ना। हाँ। वैसे तोर शादी होगे का? हमर शादी वादी नहीं होय दई, अभी तो हम ठाड़ कुंवारी हन। अच्छा, मतलब ते अभी कुंवारी हस? शादी तो मोरो नहीं होय हे, लेकिन हमर यहाँ भैया भाभी मन बोलत रहिसे कि ए साल मोर शादी कर देबो करके, लेकिन मोला कोई लड़की पसंद नहीं आय हे। आई, ते तो इतना खूबसूरत, त कैसे लड़की मन पसंद नहीं करत होही दई? अरे, लड़की तो एक पसंद में हवे, लेकिन ओला मोर दिल के बात ला बोलों ते बोलों कैसे? आई सुनत हस। दिल के बात ला दिल में नहीं रखना चाहिए, ओला तो बता के ठीक होथे। अच्छा, मतलब दिल के बात ला छुपाना नहीं चाहिए, बोल देना चाहिए। हाँ। ए किरण। हाँ। वो लड़की अउ कोई नहीं हे, वो लड़की ते हरे। कइसे गोठियाथो जी? सच में किरण, जब ले तोला देखे हंव ना, अइसे लगथे कि तोला देखते रहितेंव, देखते रहितेंव, देखते रहितेंव। ये कइसे? किरण, वाह मन मोहनी, तैं मन मोहनी। जो भी मोर दिल में बात रहिसे, तोला तो बता डालेंव, तोरो दिल में कुछ होही तो बता दे। अइसे का? मोरो दिल के बात ला सुनना चाहत हस ना जी? हाँ। त ले सुन ले जी। सुना। जइसे इतना घुमाथस, मोला पूरा चक्कर चक्कर लगत हे पगली। एक काम कर ना, घर में भैया भाभी नहीं हे, एक पप्पी दे ना यार। ए, ते कहाँ से आ गेस रे? वाह, वाह। या, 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 या। रे, बस रे, मैं तोला चाय बर भेजे रहेंव, चाय कहाँ रे? चाय नहीं हे? त एला काला पिलाबो रे? एला काला पिलाबो? काई? ए, ये लड़की अब ना ई घर में रही। ए हाँ, अब तोर छोटे मालकिन बन के ई घर में रही। ए कोंदा, ते मोर छोटे भाई हरस नहीं, त बात ला समझ ना यार। ए कोंदा, अब ये लड़की ना ई घर में रही। ए कोंदा, जबान से ऊपर मत जा, समझ गेस नहीं? तोर औकात से बाहर मत जा। ए तोर दादागिरी हे ना, ए मोर बड़े भाई कर चलाबे, मोर कर बस नहीं चलने वाला हे। हाँ। अरे कोंदा, औकात से बाहर मत जा, समझ गेस नहीं? अरे तोर दादागिरी ना, वो मोर बड़े भाई कर चलाबे, मोर कर बस चलने वाला नहीं है। कहाँ एकर गठरी मोटरी है? एला धर। ये धर। दोबारा मोर घर के चौखट में मत घूमबे, वरना गर्दन काट के बाहर फेंक दूंगा। बाप रे, रोगहा दोगला नहीं हो। चले, कैसे करत रही दीदी? चले ले। ए, अरे ये पागल है खावे, ये ओकर संग में काबर पागल बनत है? चला जी, पूरा मजा किरकिरा करके रख दिस यार। चल तो घर डहा नौकर अउ भाई हर हवे। अरे काय? अरे त तेहा का रोथस त? कोंदा? कोन हा? तोला नानचुन लइका हा मारिस, त ते देखत रहे, एह नी मारथे। हैं? कोन? माइक ले, माइक ले। भैया, तोला मारिस? त ते गलती काबर करते यार? त बिना गलती के तोला कैसे मार दिही? हाँ? का? हाँ? ये, ये, ये। ओ, ये। घटिया है। कोंदा रानी ही तो रे। ये कोंदा हा टीवी चालू कर ले रहिसे, ये नाचत रहिसे, त नी मारही। त ते हमला काबर त गाली काबर देथस? मारिस, का गलती करे? हाँ? का? ये, ये, ये। ये। ये कोंदा, वाह, हमर घर टूरी जात हे। गऊ, के झन रे? एक झन। हाँ। वाह, ते खिड़की से देखत हे। चल तो रे, चल तो का कर खात टूरी। चल तो घर में चल, फोन आहे दे। अरे चल तो, कोन टूरी हमर घर खुसरे कथे। ला तो रे, चल तो दे। चल तो, वो काकर घर टूरी हे, वो हमर घर काबर खुसरे? ए कोंदा, ठगत थोड़े हस का रे? नी ठगत हस? रा, हमला ध्यान से सुनन दे रे। का सच हे ते, का झूठ हे ते? अरे ए किरण, अरे यार नौकर तो भग गे। हाँ, तो चले गे। अरे त घर में खाना कोन बनाही? ए मोर रहत ले काबर टेंशन लेथस? अच्छा, ते खाना बना लेबे ना? हाँ। एक काम कर ना, अंदर में जा अउ दो चार ठन रोटी सेक ना यार। ले ठीक हे, मैं रोटी सेकत हों ना जी। हाँ, तुमन भीतरी में खुसरे हो, दू चार ठन रोटी सेको, तुंहर खा पिए ल बाँच जाही, तेला हमर डहा फेंको। कहाँ के कोंदा, रा रे मोला पूछा। ए हेमराज, बढ़िया नाम कमात हस, है ना? हमला गाँव जान दे, ओ काकर घर के टूरी हे, तेकर संग तुमन एक ठन कुर्सी में बैठे हो, तुमला अतना लाज शरम नहीं है? ये वो दूध बेचने वाली है रे। ऐसा दूध बेचने वाली है, हमारे घर में कैसे मही पीले वाला है? ए, हमर घर डहर लेवना बिलोत हस। हेमराज, वो दूध बेची हे। हाँ भैया। दूध बेचे बर आए रहिस। हाँ। दूध ले डरे, एला जान दे। नहीं भैया, अब ये लड़की ही घर में रही। अरे, वो लड़की काबर ए घर में रही? काबर के एकर साथ में हम प्रेम करथों। वाह रे नालायक, एकरे बर तोला अतका पढ़ा लिखाएंव, है ना? आज तोला मैं रायपुर ले लाएंव, वो दिन पूछेंव, हेमराज, तोर पढ़े लिखे के का हालचाल? नहीं भैया, मात्र आज मोर एक कोर्स बाँचे हे कहे, आज ये तोर कोर्स पूरा हो गे। आप ये मत भूलो कि मैं आप एक बात बोले रहे हों। भैया, जे दिन मोला लड़की पसंद आ जाही, मैं ओला दिखा दूँ, तो ओकर साथ मोर शादी कर दूँ। शादी कर दे, ना वो लड़की का जात हे, ना का जात हे। ए कोंदा, वो टूरी का जात हे रे? हाँ? हाँ? हाँ। हाँ, हाँ। अब ये डहन में तोला हूँ धरो तो वो हो जाबे। हेमराज, ओ रौतइन लड़की हे, अभी ज्यादा बिगड़े नहीं हे भाई रे, है ना? एला हम सब बना डारबो। ओ रौतइन लड़की हे, ओला जान दे, अपन यादव समाज के लड़की सन शादी करही, हम तोर शादी अपन समाज के लड़की सन शादी करबो। नहीं भैया, शादी करहूँ तो इही लड़की के साथ, नहीं तो मैं शादी ही नहीं करूँ। अरे तुमन कसम खाओ। हाँ भैया। अउ ज्यादा तुमला ऊंच नीच बोलबो तो कोई कर जंगल में जाके फांसी लगा लूँ। जो भी होही देखे जाही भैया। अच्छा हे रे नालायक, तोला मर जाना रे, अच्छा रिहिस। आज तोला छोटे के बड़े करेंव। आज इही देखे बर, आज ये गांव में कतका हमर जो मान सम्मान रिहिस, आज ओला पूरा मिट्टी मिला दे। अच्छा रे नालायक, ये घर ले ते तुरंत निकल। ठीक है भैया, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। ये जात पात ऊंच नीच भेदभाव मानथे ना, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। ये कौन है? एक मिनट, चला रे। ये निकाल रे। जान दे, जान दे, जान दे। ये पेरू वाला निकाल तो। निकाल, मरे चाहे बाँचे। काय रे? का? ए तोर दादागिरी ना ओकरे कर चलाबे, मोर कर नी चलने वाला हे। का? अरे का छोटे मोटे चाकू ला देखाथस रे? रायपुर में मिल, तलवार में तोर गर्दन ला काट के मड़ा दूँ, बता। अच्छा, मतलब मोला भीख मांगही कथस रे? अरे वो दिन भुला गेस का, जे दिन ले ते भीख मांगत रहे तेला। अरे बाबू, मैं पढ़े लिखे हूँ, मोला कतरो नौकरी मिलही, का बात करथस? भैया, भैया, भैया। हाँ। ये। ओहा हमला धिरोत हे। वो हम पढ़े लिखे हन कहिके। ते कोन से ज्यादा पढ़े हस रे? कोन से ज्यादा पढ़े हस? तोर ले ज्यादा पढ़े ते मन मोहला में केरा बेचत हे। ठीक है भैया, केरा बेच के जिंदगी चला लेबो। हाँ, ते केरा बेचे बे, अउ एकर बर फल दुकान धर दे, उनसे जा मोहला में। अबे भाटी मोर फल्ली दुकान में ले बा। होता, ये मन जब कमा के मेहनत करके खाही ना रे। उलवा ओए, उलवा, ये। तूतवा कथे रे, तूतवा कथे, तब रगड़ा टूटही। मरन दे। हमला कोई सोगारथ नहीं हे। पर ये बता, ओमन तो निकल गे शनि गिरहा मन, हमन बाँच गेन तीन झन। आज का खाबो रे? मोला बता, मैं पैसा दे। खाबो, घर में साग भाजी बने हो। पाया, पाया, यो, यो। 200 दे, 500 दे। 1000 हे वहाँ। मैं आयो, ये, ये, ये। का था? ये, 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 ये। ए, ए, ए रे, वहाँ सुरा ल खाबे रे। तेहा सुरा ल खाबे, अउ सुरा मन काला खाथे? छी, छी, छी। अरे कोई अच्छा चीज ला खाओ। अरे शाकाहारी खाओ, ये मांसाहारी खाना, ये राक्षसी भोजन हे। कोई सुंदर चीज ला खाओ। अरे।